कोरोनाका तरासले घर आया नेपाली, दोसर्या भारत निया गाउँ हुन लाग्या खाली। कोरोना प्रभावितकिलाई रोजगारी ल्याउनाकी प्रदेशले फाराम बाण्यो युवा भुल्याउनाकी। भैँसा पालन, बाख्रा पालन, कुकुडा रे माछा, अनुदान मिलन्छ भणी लागिरैथ्या पाछा। मौरा पालन, बङ्गुर पालन, तरकारी खेतीमा युवाभरि जम्माइ भया ओडाकी पेटीमा। कोइ थ्या विदेश, कोइ भारत, नौकरीका भर, युवाले बस्नु पड्यो बेरोजगार भई घर। कैमेतीमा क्वारेन्टाइन काँ बस गयाको, निस्सा दिय फोटोकपी विदेश भयाको। रासन कार्ड, आधार card, voter card दियो, रोजगारीको आशै आश आनन्दले सियो। 2-3 महिनासम्म हिट्या भौतै फाराम भर्यो, यै देश कुकुर झै कट्या सुदोइ हो आश मर्यो। कोरोना सल्क्याका बेला ज्यानको राखी बाजी, युवा सब भारतै गया तमै बस्या काजी। घरको चलाउनु खर्च मौलै पाल्लुइ पड्यो, बेरोजगार घरकी क्याथ्या फट्टक हाल्लुइ पड्यो। सालका साल बेरोजगार फाराम भद्दा छन्, छारहाली जनताका आँखा मन पडी अद्दा छन्। तमै रया तमै खाया यै देशका टाउक्या, भोट मागन्ज्या सोधापुछि ऐल हाम्रो भाउ क्या? अर खुब मन पडी अर जनता खोडी हाल्या, आफकिलाई तीन पुस्तासम्म सम्पत्ति जोडिहाल्या। भ्रष्टाचार कति हुन्ना छ गरिबका नाउँमा, काम अर्या धेकाउन्या के हौ विकास आथि गाउँमा। काहीँ काहीँ भण्या डोजरले वनजंगल खण्याको, अर्खा वर्ष पैरा पडी बाटो बिगाड्याको। आय आर्जन वृद्धि हुन्या केइ विकास छ कि, गरिबले क्या हाल्लो पेट वनको विनाश त कि, गरिबले क्या हाल्लो पेट वनको विनाश त कि। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। कोरोनाकी डर मौ पाल्या कर सरकारको क्या भर शीर्षकमी वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीको रचना थ्यो। कोरोनाका तरासले घर आया नेपाली दोसर्या भारतै निया गाउँ हुन लाग्या खाली। अमरगढी नगरपालिका 7 सल्लागाउँ पोखरा डडेलधुरा बठै लेखिराइथ्यो। यो रुबस रचना कोसेलीकिलाई बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीलाई। तमरलै चिउणाइकी बलाइ छ, हुक्का चिलिम सुण्नाइकिलाई आज लगै रेडियो खोली बस्तिया हुनाले इतनी अधिरातै होइगै, पहिलगै तम बिउजाइ बसिरैछ हुक्का चिलिम सुण्नाइकिलाई। 8:40 सम्म सँगै बस्तेला बिन्ती अनुरोध छ। एउटा साहित्यकार मित्रका रचना कोसेली सुणाउला। निर्मला अवस्थी भट्टजीको एक रचना छ। अझै मेरो गाउँपालिका 4 भुलकुडा डडेलधुरा बठै लेखिराइछ। सुर्नया गाउँपालिका 6 तिमुनी बैतडीको जरमथलो। बाटा ड्याली केलडीका फरकन्ना पात, मेरा माइती देवताका झलकन्ना गात। वारीपारी देवी देउता बिच्चैनी सुर्नया, रक्षा गर्या माइती देउता मेरी दया भर्या। परदेशीलाई परदेशको साइतो छ आइतको, दिनरात झलझली आउँछ सम्झना माइतको। हावापानी पहाड निको, ठाउँ निको तराईको, इज्जत राख्नु बा आमाको, घर खानु पराईको। जन्मभूमि आमा बुवा धन्य मया जाल, ओ मेरी जनम्या थली के छन् तेरा हाल। घुरघुर्या मेलकी दानी असौज पाकन्छे, डाँडा काँडा डिठ पडन्छे, मुइ सोराइ लागन्छे। भात खान्या स्टिलको थाली, पस्कन्या पसेरी, तति प्यारो जन्मभूमि बिसद्दु कसेरी। उडी आउँ त पख्यार नाइथि, गुडी आउँ रेल नाइथि, मुइ लागि माइतकी सोराइ हृदय सेल नाइथि। बाबाकी अरती सम्झी, आमाका आउँस सम्झी, झानुइ छ पराया देश चलाइयाको चल्ती। वार्याइ हेर्या पार धेकिन्छ बराइलको सेरो, जन्मभूमि सम्झ्या बरे जिउ झुरन्छ मेरो। आउँसीकी अनारी रात पन्युको जुन भयो, मेरी लेखा माइती देश लंकाको सुन भयो। बाटामा काफल डाली पाकिरया खाउँलो, रक्षा गर्या माइती देउता बचाइ राख्या आउँलो, रक्षा गर्या माइती देउता बचाइ राख्या आउँलो। अझै मेरो गाउँपालिका 4 भोलकुडा डडेलधुरा बठे निर्मला अवस्थी भट्टजीको रचना थ्यो। भौत भौत धन्यवाद निर्मला अवस्थी भट्टजीलाई यो रचना हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। व बुढा, तम्ले पोहोर साल फेरुवा बठे किन्याको कामलो कति तातो हुनैन। अब ठन्डी लै सुरु होइ गएर एक ढंगको ब्ल्याङ्केट ल्याउना जना बजार गएबर। बजार कैकवाँ जाउँ, काँ है ल्याउँ, न चिन्याका न जाण्याका दोकानदारी। महेन्द्रनगर मदन चोक लै गया न्यू भुवनेश्वरीमी। मोटा मोटा ब्ल्याङ्केट, ब्ल्याङ्केटका खोल, गरम तन्ना सबै मिल्लाहन् उनरा याँ। Single double blanket, ब्ल्याङ्केटका खोल, गरम तन्ना, चोला ब्लाउजका कपडा, शौल आदि गरम सामानकी लाई न्यू भुवनेश्वरी, मदन चोक लाई महेन्द्रनगर। गयो, हेर्यो, मन पडे किन्यो, नत रन्दियो। यो व्यापारिक बडाउलो थ्यो। वरिष्ठ देउडा साहित्यकार नवराज भट्ट रूपालीजीको एक रचना छ, कोइ मान्स त घर भन्नान यो त रैछ डेरा शीर्षकमी। बेतकोट नगरपालिका 7 घटालथान झजपुरा कञ्चनपुर बठे लेखिराइछ। खेतीगाउँ रूपाल डडेलधुराको जरमथलो, पेसाले शिक्षण पेसामी छन्, पढाउनान। कोइ कोइ मान्स घर भन्नान, कोइ भन्नान डेरा, कसेरी होलो त्यो घर रयाले एक फेरा। काँ है आया काँ जान्या हौँ, कैलाई छ रे पत्ता, चुणी बरे खित्तान कठै हणै नाका लत्ता। जिउना सास मिठो बोली, कोइ बोली सक्दाइन, जे हुँ मै हुँ भणी हाउना दोसरा धेक्दाइन। निको लाउनु मिठो खानु लोपले मद्दान, अर्खाको भागको खानाइ ऐतर सद्दान। चेला ब्वारी नातिनतिना दुनियाँ धेकाउनाकी, एक पैसा दिनाकी मद्दा चन्दा लेखाउनाकी। दान धर्म कथा पुराण जिउना सास अद्दु, कालको भिसा आउनी बेर सबैले छ मद्दु। झोपडीको ढेँडो मिठो महलकी खिर है, मिठो बोल्लु हाँस्सा मुख आफनी तिर है। वैं हुन्या सबैको घर जाँ जाँ यिन्या पाछा, मार्याका गाडै नि गया आजि मार माछा। धनदौलत रे सम्पत्तिको खाली गुमान रैछ, गरिब लै बाँच्याइका छन् पेट त पालिरैछ। सिल्याका कपडा तसाइ बगस हाल्लान, लोभले लाउनाइन हड पुरानाइ टाल्लान। 4,84,000 घुमफिरी आउनान, सुखारी दुखारी सबै आफ जसा हाउनान। गंगाको स्नान अद्दु देलीको दान हुनु, गरिबलाई सहारा दिनु दुखीको मान हुनु। जवानीमा दान पुण्य बुढिया बैरनु, सुख दुख जे जसा भ्यालै नबोली सैरनु। कैकोइ चेलो कैकी चेली डेरामा बस्सान, निको घर बनायो भणी भितर पस्सान। पंक्षीको बस्न्या घर जैलाई भन्ना घोल, सकिया डेराको बास जानु पड्डे रोल। कोइ कसैका बुवा चेला, कोइ कसैकी स्वानी, कसैकीलाई स्वर्ग बाटो, कोइ झड्डान क्वानी। सबैलाई छाडबरे जानु सोसा जान्या बेला, संसारको झुटो नाता बुढाबुढी हेला। हडी हडी कुकुरै जस्या बुढिया पैतर, कैको काल कैल आउन्या पछाकी ऐतर। बुढाबुढी मर्या पछा उइ सिटमा बसन्ना, अर्याका करम सम्झी सोचमा फसन्ना। लोकमा कसैको नाइ भ्यो एकनास उन्नति, बसाइ तक कसी हुन्छे सूर्यकी लै गति। इसोइ हो मान्सको जीवन एकनास रनैन, भन्या मान्स हेला हुन्छ राख्दोइ छ मनैन। कसैका लोपका दिन कसैकी मन पडी, भया सुख नाइ नभ्या तसोइ दुनियाँ अनखडी। केइ फल हुन उइ जमनाका, केइ आफनी अराइ, आयाले नहुन्या मेसो आफ्नाइ मान्स पराइ। दुई दिनको नाटकी चोला भयाले खानुइ हो, कात्तरो ओड्बरे एक दिन डोलीमा जानुइ हो। एक्लोइ आउनु एक्लोइ जानु को जान्छ साथमा, आफू भलो जगत भली सब आफ्नाइ हातमा। घर लाउनुइ छ, घर लाउनुइ छ, सबजना भन्नान, बेलामा आउनिन फाम बुढिया कण्णान। आफूले जाण्याकी लेख्या डेरा घरकी बात, इति भणी बिदा माग्दौ ऐल जोडी हात, इति भणी बिदा माग्दौ ऐल जोडी हात। वरिष्ठ देउडा साहित्यकार नवराज भट्ट रूपालीजीको रचना थ्यो। कोइ मान्स त घर भण्डान यो त रैछ डेरा शीर्षकमी, बेतकोट 7 घटालथान झजपुरा कञ्चनपुर बठै लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद नवराज भट्ट रूपालीजीलाई यो रुबस रचना कोसेली रे आफ्नो विचारकी लाइ। राहु केतु सँगै आया मनमर्जी खाइगया, कालो इतिहास राजनीतिमा कलंक लाइगया शीर्षकमी दिलानन्द जोशी अठोलाजीको रचना छ। पूर्व शिक्षक हुन्, धुलेडी चन्नोला दार्चुलाको जरमथलो, बसन्तपुर शान्तिटोल कञ्चनपुर अच्याल माल बसान। एक त रास कोरोनाको, दोस्रो मध्यावधि, उल्टो बाटो गठबन्धनको क्या बिगडी मति। कसैकी नमान्या बात आफ्नाइ मनकी गद्दा, जनताले नाइ मान्यो निको राजनीतिमा भद्दा। सिंहदरबार घर घर भन्थ्या हात हात पाड्या, दुई तिहाई हाय हाय गर्या तल आफै झड्या। अमूल्य मतको हिसाब सरकारले राख्यैन, हिसाब किताब मतदानको जनताले पायैन। 2.5 वर्षैमा बिलाइ गया राजनीति पतन, जनताका माझमा आउने आज गच्छौ भजन। राहु केतु शनि लाग्या ठुल नेता बौलिया, पडौसीले फुर्क्याइदिया होइझाना हलिया। जनमत घोषणा गरी दुख दियो जनतालाई, जो आयालै कान्छिरेका नाइ हुन् गद्या भलाइ। लुटको खेती इन्द्र घर भ्रष्टाचार फलन्छ, जो हुन्छ उत्ताउलो भौतै उ भाइरै झडन्छ। सुख नाइ दियो जनतानलाई नेतानका लाग्दा, भ्रष्टाचारी आचरणका बीचै बाटा भाग्दा। यो राजनीति याँ पुर्याउने को हो भस्मासुर, अति भया खति हुन्छे झान पडलो दूर। इमानदारी काइँ नाइ हुने बेइमानी आँखडा, मद्यान मरिग्या साइपौ जन लाग्या दागडा। बहुमत माग्दाकी आया काँसी पुर्याइ पाला, हेरिर्यान आब जनता नाङाइ खुट्टा झाला। सबै था जनतालाई तम्ले गर्या काम, भ्रष्टाचारको झोला बोकी नसी झाला धाम। बोलीमा ओजन नाइ र्यो, लेख्याको साइनो नाइ, भाग पड्याको खाइहाल्ला हौ, धेक्याको पाइनो नाइ। रेलको दायो तराईमा, ग्यास चुला घर घर, पानी जहाज नारायणीमा चलिग्या सरसर। चाइनाको रेल दौडी आयो काठमाडौँ पोखरा, मेलम्चीको पानी पुग्यो काठमाडौँ सुन्धारा। निष्पक्ष न्यायका लागि पीडित रोयाइका छन्, हत्या हिंसा बलात्कार भयाका भयाइ छन्। धैर्य धारण गर सबै पड्याको फेडला, धैकसी धैकसी हुन्छे कोइ झेल पडला। महासंकट धेक्या मुइले धूपकी घडीमा, आफुनी गराइले झाला निशानकी छडीमा। काइँतिर हरण हुन्छ दक्षिण उत्तर, कबहै जन्मुन्या आमा सपूत पुत्तर, कबहै जन्मुन्या आमा सपूत पुत्तर। दिलानन्द जोशी अठोलाजीको रचना थ्यो, बसन्तपुर शान्तिटोल कञ्चनपुर बठै लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद दिलानन्द जोशी अठोलाजीलाई यो रचना कोसेलीकी लाइ। शंकर ठगुन्नाजीले विकास अद्या नेता चुन शीर्षक राखिबर दोगडा केदार 5 दोली बैतडी बठै लेखिराइ छ एक रचना। गाउँघर देशको विकास जनता बठै हुन्या, सोच विचार अरि हमले निको नेता चुन्या। जति छन् राजनैतिक पार्टी जाण्या सबै एक, पार्टी साटी जन हेरौ सभ्य नेता धेक। गतिलो खालको जो छ गरन्या विकास, वाइँ गरला मेरा हजुर भोटको निकास। जो गरुन्छ निका काम, जो छ प्रख्यात नामी, वाइँ हाल अमूल्य मत उसै राख थामी। जो बुझ जनताकी पीडा न्याय छ जैकन, रची बची भोट दिने मुइलै उसैकन। गतिलो मतिलो हेर जन हेरौ पार्टी, मत खसाल्या तबैकन तम्लै पन छाँटी। उइ त भयो नेता निको जो जनताकी सुण, गाउँघर जनताकी पीडा जो मनमा गुण। भोटमा गन्ज्या सबै आउन्या ठुला लाउन्या गफ, जसै तसै भोट दिया विकास रलो ठप्प। देश बचुनु देश बनौनु तम हमराइ हात, सबै जनता सुखी रली बुझ्यो भुण्या बात। गाउँघरका न रोड बाटो, नै त दैला पानी, नै त निको स्वास्थ्य शिक्षा, नै विकास खानी। भ्रष्टाचार हमै बठे नेता चुनी तसा, जाँ पायो भोट दिन पस्या हमलाई लाटा कसा। नै त मुइ राजनीति जाण्डो, नै त ज्ञान बर्ती, निकाइ मान्छे चुन्या भायौ, यै छ मेरी अर्ती। जैखाइ छ जाँगर जोस, जो मनाइ गतिलो, जाँ छ हावभावमा निको, जो मनाइ मतिलो। हमलाई त विकास चाइन्या पार्टी हेरिकी छ, जो बनन्छ आफन्त झैँ हम जनताका बीच। औना त कति ब आउना मत माग्दु गाउँमा, भ्रष्टाचारी नेतालाई त चित्त राख्दु ठाउँमा। जाँसम्म लै लाग्या बुझ्या नेता चुन्या निका, तबै त गाउँघर पन विकास हुन्या झिका। तेरी मेरी पार्टी भणी जनतामा खलबल, भोट पड्या गलत ठौर विकास पड्यो तल। तबै त अमूल्य भोट खेर जन फाल्या, निको दिगो नेता चुनी उसै भोट हाल्या। तेरी मेरी पार्टी भणी जन राखौ हिय, सभ्य भव्य विकास अद्द्या नेता भोट दिय। हम सबैले मिल्यो भण्या विकास होलो पक्का, पुइक्याकी लागलो भागी नेपाललाई धक्का। हुन त सब उसाइ भागी आफ्नै पेट भद्द्या, धै भण त शुद्ध मनले को छ विकास अद्द्या। जाँलै हेर बानर उनका चिम्डाइ हुना मुख, भ्रष्टाचारी मोज लुट्या सोझा साझा दुख। जनताको पसिना धार राजस्वको धन, जनता पड्या बिचल्लीमा विकास हुन्छ कन। हुन त तै ठाउँ मलै भया तसोइ गद्द्या थ्यौँ कि, विकास छाडिकन आफ्नोइ पेट भद्द्या थ्यौँ कि। लेख्यो भण्या महाभारत कुणाकानी सबै, और मित्रलै पालो दिनौ कम्ती लेख्या तबै। लेख्नाकी त लेखा लेखा भर्दिन्या थ्यौँ कापी, और मित्रलै पालो दिया समयलाई नापी, और मित्रलै पालो दिया समयलाई नापी। शंकर ठगुन्नाजीको रचना थ्यो, दोगडा केदार 5 दोली बैतडी बठे लेखिराइथ्यो, विकास अद्द्या नेता चुन शीर्षक राखिबर। बहुत बहुत धन्यवाद शंकर ठगुन्नाजीलाई, यो रचना कोसेलीकीलाई बहुत बहुत धन्यवाद छ। लाग्यो उदास शीर्षक राखिबर निर्मला जोशी पन्तजीको एक रचना लगै सुणाइहालौँ तारा तारै। लेकम गाउँपालिका 4 मानबिसा दार्चुला बठे लेखिराइछ, भुजेला कञ्चनपुर मालको बसाइ। लेकम 4 मानबिसा दार्चुलाको लट्टीनाथ आधारभूत विद्यालयमी पढाउनाछन्, शिक्षण पेसामी छन्। लाग्यो उदास शीर्षकमी लेखिराइछ। गाई पाल्या बाच्छालै पाल्या केइ भयैन धर्म, जन्मघर बिरानो हुन्या यै छोरीको कर्म। कि खाना खाया हौ दादा, कै ठौर सिया हौ, छोरीलाई जनमै रुन दैव क्याइ दिया हौ। नेपाल छन्छ र छुट्टी और देश आइत, आफूकी बिरानो हुनो आफू जन्म्यो माइत। इजा छुट्टा बाबा छुट्टा, छुट्टा दिदी बैना, मन पापी डाँडा काँडा उदासिला मैना। लेखुँ लेखुँ स्कुल्या बैना, लेख्दु हो पाटीमा, माया लाग्दो भाग्न लाग्दो बाबाकी माटीमा। धनगढी है किन्याको हो घाँटीको जन्तर, भगवानले क्याइ गर्यो हो छोरछोरी अन्तर। बरसमा 12 महिना, महिनाका 30 दिन, 365 दिनमा आधा मात्र निन। छोरी जन्मी पराई घर, छोरा जन्म्यो कुल, हरे हर हे भगवान, कि भयो हो भुल। दुई माना ताउलीको भात नखाई त नहुन्या, झान पड्यो बैरीका मुल्क नझाइ त नहुन्या। बरिखा पोल्ला हरिया घोगा, चैत पोल्ला उमा, काँसम्म घुमाउन सक्छै घुमा कर्म घुम्मा। वारी है हेर्या पार धेकिन्छ धान काटेकी मिन, इति छटाई क्याइ जना हुन् बालकालका दिन। कस्याँ हो छाडेर झानु, कस्याँ हो बैरनु, जो हुन्छ दैवको आज्ञा उसै हो सैरनु। खोलीको लम्पत्या चिउरो फुलेर खाँचिन्छ, इजा है छुट्टिन्या बेला कम्मर भाँचिन्छ। बाटामा स्यापको छाउनो धेक्या भागी जान्छ, खाइ बढी हुर्क्याका ठाउँको माया लागि जान्छ। जन बासैला वनका न्याउला अल्का रुख माथि, मुइ इजा बाडुली लाउना चिरी झान्छे छाती। बाटा तल टल्किर्यान केलडीका पात, जन्म घर छाडी झानु यै छोरीको जात, जन्म घर छाडी झानु यै छोरीको जात। लाग्यो उदास शीर्षक राखबर निर्मला जोशी पन्तजीको रचना थ्यो। मानविसा दार्चुला बठै लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद निर्मला जोशी पन्तजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। बुढाओ, केटाकेटीलाई सिङ्गल सिङ्गल, हमले ओड्डाइ एक दडो बाकुलो डबल ब्ल्याङ्केट किन्ना हो हेर। तग्दा जाडीले कुठो काम जान्छ मेर त। फेरुवावाला आउन्ना त किनला पै घरैखी। अरे शिव, कति सम्झाउँ, चार कमला पिठिन लेबर आउनाहन् फेरुवावाला मैले मैले बर। मुख ढाकबर ओड्डाइलै रोज लाग्दिन म त। मदन चोक महेन्द्रनगर जनाब न्यू भुवनेश्वरीमी एक कमलो धेकाउना दोकानदारी भणेले 50 कमला खोलबर धेकाउनाहन्। छानी छानी किन्यो। तन फेरुवालाई ताइहै लेबर बेच्चे हुनिग्या। मोटा मोटा ब्ल्याङ्केट, ब्ल्याङ्केटका खोल, सिङ्गल डबल गरम तन्ना चाहिएले न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नतर रन्दियो। अब देउडा साहित्यकार मित्रका रचना कोसेली तिरै लाग्दाउ। वरिष्ठ देउडा साहित्यकार पूर्व शिक्षक जयराज पन्तजीको एक रचना छ, नयाँ नेपाल समृद्ध भन्थ्या कसो भयो लाडी शीर्षकमी भागेश्वर गाउँपालिका 4 बगरकोट डडेलधुरा बठै लेखिराइछ। दुई तिहाई बहुमतको सरकार जनताले क्याइ दियो, नयाँ नेपाल बनुन्या नेताइ क्याले ब होस पियो। रेल ल्याउन्या पानीजहाज ल्याउन्या क्याकी ब बौलिया, दुई तिहाई बहुमतका नेता एक एक तौलिया। व्यक्ति है पार्टी हो ठुलो, उइ है ठुलो देश, जनता ठुली राष्ट्रियता, नेता नाइ थि होस। उद्योग धन्दा कलकारखाना भन्थ्या रोजगार, फुसर रानकी 3 वर्षमा तकी गए अनार। घोषणा पत्र पढ्यो भण्या पानी लै नचुन्या, व्यवहारमा धेकी गया हुन्यासम्म हुन्या। भ्रष्टाचार बलात्कार घुसखोरी तन्तर, एकै घर कल कसी कुर्चीको मन्तर। घरै कल व्यक्ति सरी व्यक्ति हुना हाबी, आफुनी मन पडी अद्दा पर्खी देश राखी। देश जनताकी नाइ जाण्या आफुनी मात्तर, स्वार्थकी लडाइँ अर्या यिन हुन पात्तर। भ्रष्टाचारमा विवेक फस्यो कमिसन खानाइ, बुद्धि कब सुशासनकी यिन नेताज्यूलाई। डरलाग्दो कोरोना भाइरस फैलियो संसार, चुनाव अद्या खर्चले त दुनियाँको उपचार। रोग शोक दुनियाँ भोक नेता चिन्तामाइ, ध्यानमगन रोल खेल्लामै कुर्ची तान्नलाई। क्याइ गद्दार्यौं उपकार भणी भोट माग्ग आउन्या, इति गरी नेपाली भायौ आब लै नराउन्या। लोकतन्त्र बानरै जन्याइ खेलौना बनुन्या, देशकी ढुकुटी वर्षौं वर्ष चुनावमा सकुन्या। इत्यो न्याय एकतन्त्री पञ्चायतमा भयैन, नेता हुन् कि कुकुर हुन् यिन भण्या रायैन। न्यायको नेपाल भन्थ्या हेद्दो अदालत, कसैतिर जन झुके न्याय वकालत। कुर्चीका लोपले लाडी चिरा चिरा फाणी, नयाँ नेपाल समृद्ध भन्थ्या कसो भयो लाडी, नयाँ नेपाल समृद्ध भन्थ्या कसो भयो लाडी। वरिष्ठ देउडा साहित्यकार पूर्व शिक्षक जयराज पन्तजीको रचना थ्यो, नयाँ नेपाल समृद्ध भन्थ्या कसो भयो लाडी शीर्षकमी भागेश्वर गाउँपालिका 4 बगरकोट डडेलधुरा बठै लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार जयराज पन्तजीलाई। वरिष्ठ देउडा साहित्यकार जयराज जोशीजीको एक रचना लगै सुणाइहालौँ तार तार। ग्वाल्लेक 9 सिमलबुङा बैतडी बठे नारीलाई नारीले हेप्या मान देलो कैले शीर्षकमी लेखिराइछ। मेरा गाउँ पर्वकी इज्या ब्वारी भैछ गरुवा, ब्वारी धेकन्ज्या रिस हुने रोग लाग्यो सरुवा। बाल्कालै पर्वको ब्या भ्यो झट्टै भया गेदा, पर्वका स्वानी खोज्जाइ इजा बुवा टेढा। पर्वका दुई गेदा थिया एक चेलो एक चेली, सासु ब्वारिन कलहन पसी कामकाजकी बेली। परुवाग्यो परदेशतिर धन पैसा कमाउन, सासु पस्कै ब्वारिका हेर रौँ चुल्ठा समाउन। रातदिन परुवा घर कलकी धिराट, चिचकुल्ली भए गेदा मेदान मौएकी बिराट। नै समय खाना पिन्या नै समय उठ्या, पर्साका किर्मुलाइ जानी सासु पडी भुट्या। नै सासु नातिनातिन हेद्या नै खाना पकुन्या, चान्यौनी चुखपोकी बरे थोल मात्तर चपुन्या। सपै कुरा ठिकै थियो, मौमा थ्यो अरलो, परदेशी परदेश है किनी साफ गरलो। सासका कुरा ब्वारी लाउनी, ब्वारीका कुरा सासु, रातदिन घरकी कल्ले आँखा भरि आँसु। सासुलाई हेप्याको होइन ब्वारीका पक्षमा, जन उतर्या सासु सपै कल गद्या लक्ष्यमा। मै कुरा लेख्न्या नै थियौँ परुलिका वेदना, घटघटमा शम्भु बसी दिइहालौ चेतना। नारीलाई नारीले हेप्या मान देलो कैले, परुवाका मनका कुरा लेखिदिया मैले, परुवाका मनका कुरा लेखिदिया मैले। वरिष्ठ देउडा साहित्यकार जयराज जोशीजीको रचना थ्यो। ग्वाल्लेक 9 सिमलबुङा बैतडी बठै लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद जयराज जोशीजी लगायत आजको कार्यक्रमकी लाई भणी आफ्नो साहित्यिक रचना कोसेली पठाई सहयोग अद्द्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई। सँगै बसी सुण्दिया हुनाले तमल्लै चिउणाइकी बलाइ छ। भोला 8:05 मी भेट्ला, उज्या समयकी लाई नमस्कार।